जय धर्मे होरमारिन। इन्ना एम उक्का रअदम होले आदिवासी लूर अड्डा आत्मा राँची नू। और ई अड्डा निमन और हूँ तेंगा बेद्दन, एन्ने तो मेना ख़क्खरई दिम ईद सरना नवयुवक संघ गही ऑफिस हूँ तली होले। और इन्ना नम्है मझी उक्की रई होले सरिता दई, इदी ही पत्त इन्ना नाम अख़ोत। एन्देर का ईद अक्कुन PhD नना लगी रई, मुंजरने वाला हूँ रई। तो इदी ती नाम अख़ोत का इन्ना गूटी, मतलब टूड़ना बचना, इदी कुन्दुरना एकस्ते मंजा, टूड़ना बचना एकस्ते ओरे मंजा, अरा एकासे ईगे छरसे अदी ही पत्त इन्ना नाम अख़ोत होले। तो हुरमी ती मुन्द जय धर्मे दई। जय धर्मे। हाँ, अकय दव कत्था, का नीम इन्ना इसन बरचकी होले, एन्ने तो इसन बरनुम रआ रई, मुदा इन्ना और हूँ बरचकी रई होले, तो इन्ना नाम अख़ोत दई ही पत्त नू। तो दई एन अख़आ बेद्दन का निंग्है कुन्दुरना पद्दा मुन्द नू तेंगा, निंग्है कुन्दुरना पद्दा एकदा रई तली होले, निंग्है टूड़ना बचना एस्ते कोरे मंजा। ठीक है। एंग्है कुन्दुरना लूटी पद्दा लातेहार जिला नू मनी। अदी ख़ोख़ा एंग्है हुरमी ती मुन्द नू टूड़ना बचना ख्रीस्त राजा चंदवा स्कूल ती ओरे मंजा। अच्छा, अच्छा। असानुम एन सन्नी बेरा ती 7 साल गूटी, असानुम सतवाँ गूटी बचचकन। अच्छा। अदी ख़ोख़ा ख्रीस्त राजा ती एकासे उरखकन, अदी ख़ोख़ा नू सरस्वती विद्या मंदिर लातेहार ती बचना मंजा। और अस्ते किम एंग्है मैट्रिक गही टूड़ना मंजा। अच्छा, दई नीन होले यानी ख्रीस्त राजा नू बचा लगी, तुम हॉस्टल नू रआ लगी होले? हाँ, हॉस्टल नू रआ लगी। अच्छा, और ये सरस्वती शिशु विद्या मंदिर नू बचा लगी होले? अइय्या होले एन हॉस्टल नू रआ लगी। अइय्या हॉस्टल नू? हाँ। अच्छा, तो हॉस्टल नू रअर की टूड़ना बचना मंजा नहीं? हाँ, हॉस्टल ती। तो मैट्रिक सरस्वती शिशु विद्या मंदिर ती टूड़रा अदी ख़ोख़ा फिर इंटर नू? इंटर एस्ते मंजा? इंटर नना गे एन गांधी इंटर कॉलेज नू लातेहार ती इंटर नंजकन। अच्छा। अदी ख़ोख़ा इंटर नन्ने नन्ने नू हॉस्टल नू रआ लक्कन मला। तो स्पोर्ट रहचकी चा, एंग्है रहचकी चा वॉलीबॉल, जो कि डे बोर्डिंग सेंटर रहचकी चा। हाँ, हाँ। तो अइय्यम रआ दरी एन बेचा लक्कन। अच्छा। तो ई वॉलीबॉल नू एका बेड़ा ती नीन जुड़की रहचकी, मतलब? हाँ, वॉलीबॉल नू एन 2009 ती जुड़की रहचकन। अच्छा, 2009 ती जुड़की रहचकी। तो अइय्या तो अज्जु इज्जु कइनो अड्डा होच्चा होते बेचा गे? हाँ, बेचा गे तो ढेर गेच्छा गेच्छा केरकन। पहें सबसे मुन्द नू एन केरकाचकन 2009 नू, बेचा गे एन केरकाचकन, देहरादून केरकाचकन। अच्छा। आ बेड़ा नू एंगा गे, एंगा गुसन ढिबा 50 ढिबा, 50। अच्छा, 50 रुपया ढिबा। 50 रुपया रहचकी चा। हाँ, हाँ। फर्स्ट नेशनल रहचकी चा असन। अच्छा। पहें अइय्या स्पोर्ट नू रआ दरी 15 गूटी, 2015 गूटी एन स्पोर्ट नू रहचकन। अच्छा। और स्पोर्ट नू रआ दरी कम से कम आठ नेशनल बिच्चकन। अच्छा, आठ नेशनल। हाँ। अच्छा। तो अब जुदा जुदा अड्डा नू काला गे मौका ख़क्खरा अइय्या नहीं? जुदा अड्डा नू काला। अक्कुन अक्कुन आलर ती हूँ भेंट मना गे सिखरआ गे मौका ख़क्खरा होते। हाँ, ढेर। फिर नीन जो ग्रेजुएशन होले निंग्है एका गे कंप्लीट पूरा होले निंग्है? एंग्है ग्रेजुएशन इज्जु 2015 नू। 2015 नू। हाँ। अच्छा। तो ग्रेजुएशन नू निंग्है एन्देर सब्जेक्ट रहचा? एंग्है कुँड़ुख़ रहचकी रहचा। अच्छा, कुँड़ुख़ तिम नंजकी होले ग्रेजुएशन। अकय दव कत्था नम्है कुँड़ुख़ भाखा तिम ग्रेजुएशन नंजकी, कुँड़ुख़ भाखन बचबआ खतरी गे टूड़ना बचना हूँ अकय चाड़ रई होले। फिर नीन इजगु MA तरा हूँ, MA हूँ नंजकी, तो MA नू निंग्है एडमिशन एन्दरा रहचा, मतलब MA ही सेशन एन्दरा रहचा होले? MA ही सेक्शन एंग्है रहचकी चा 15-17। ओ, 15-17। अच्छा, इदिन ती मुन्द अख़आ बेद्दन, नीन ग्रेजुएशन नंजकी अदिन एका कॉलेज ती नंजकी होले? एन बलदेव साहू लोहरदगा। अच्छा। ती नंजकन। BS college Lohardaga ती नहीं? इंग्लिश में बअनर BS college Lohardaga. अच्छा। अदी ख़ोख़ा नीन MA नना होले फिर एस्ते की मंजा, निंग्है MA एस्ते मंजा? MA एंग्है इसन मंजा जनजातीय एवं क्षेत्र भाषा विभाग, राँची विश्वविद्यालय राँची। अच्छा, अक्कुन टूड़ा बचआ लक्कय तो जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग। हाँ, रहचा नहीं? अक्कु मंजा डिपार्टमेंट ऑफ कुँड़ुख़। अच्छा, हाँ, अकय दव कत्थन तेंगा लगी दे कि ओरे नू ईद रहचकी रहचा, अख़मा अख़ालियर जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग ही नामे ती अख़ालियर होले। और अक्कुन इदिन अख़नर होले जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा संकाय। अदिग ही अंगड़े नुम बरई होले नौ भाखा, अइय्या कुँड़ुख़ रई होले, तो कुँड़ुख़ तिम विश्वविद्यालय कुँड़ुख़ भाषा विभाग हूँ रई, तो कुँड़ुख़ तिम ईद हूँ MA नंजा होले, एन्ने तो अख़मा ओन्टा नुम बरआ लिया होले। हाँ, ओन्टा नुम बरआ। अच्छा। होले फिर अच्छा नीन अक्कुन निंग्है ई जो पीएचडी के चर्चा किदय, तो ई जो पीएचडी निंग्है रजिस्ट्रेशन एका गे मंजा होले? रजिस्ट्रेशन एंग्है मंजकी चा 14 जनवरी 2020 उल्ला। अच्छा, 14 जनवरी 2020 उल्ला। हाँ। तो अच्छा, पीएचडी टॉपिक निंग्है? पीएचडी टॉपिक रहचकी चा झारखंड के करम गीतों का सांस्कृतिक अध्ययन। अच्छा, झारखंड के करम गीतों का सांस्कृतिक अध्ययन। हाँ। अच्छा, तो इया पीएचडी नना गे तो गाइड गही विचार मनी, तो निंग्है गाइड ने तली होले? एंग्है गाइड मेजर डॉक्टर महेश्वर सारंगी। अच्छा, मेजर डॉक्टर महेश्वर सारंगी सर ने। अच्छा, आस एका कॉलेज नू बचतालियस गुट्ठी आस? मारवाड़ी कॉलेज। अच्छा, मारवाड़ी कॉलेज नू। हाँ, कई दव कत्था। और निंग्है जे टॉपिक रई, इया एवंदा खंडन नीन तक किरा देले जी, झारखंड के। टॉपिक, हाँ। एंग्है जो टॉपिक रई पीएचडी, अइय्या एन पंचे खंडन नू पट्टका रअदन। अच्छा, पंचे खंडन नू पट्टकी रअदी। तो अइय्या करम गीत रई, यानी कि कुँड़ुख़र गही करम डंडी पत्त नुम रई होले, आई मला? हाँ। अच्छा, अच्छा। तो कुँड़ुख़र गही डंडी ही पत्त नुम अइय्या रई, तो नीन अइय्या, मतलब, एन्दरा एन्दरा एका एका विषय डंडी नीन अइय्या सरियाना चिहुट नंजका रअदी होले? अइय्या एन जो डंडी रई मला, नम्है पुरखर हुरमी ती, हुल्लो परिया ती जो पारते बरआ लगनर, हाँ, हाँ। अबड़ा डंडिन एन सरियाना गही प्रयास नंजका रअदन, अच्छा। अदिन एन टूड़चका रअदन। अच्छा। तो पुरखा परिया ता डंडिन समटाना गही चिहुट नंजकी दिनी। हाँ। अगर अक्कुन नीन जैसे अक्कुन आदिन अगर पीएचडी पूरा मनी काले होले, आ पीएचडी टॉपिक ती चाहे आ पुथी ती कुँड़ुख़ पढ़ाता आलर गे एन्दरा फायदा मना ओंगी? एंग्है एकासे पीएचडी पूरा मनो, अदी ख़ोख़ा एंग्है थीसिस ती कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू टूड़ुर बचउर गे अकय दव अइय्या ती डंडी ती बरओ का कि पुरखा परियन ता डंडी रई। अदी संगे झारखंड नू नन्ना नन्ना राजी नू बअम कानर डंडी। हाँ, हाँ। अदी ही अलावा और भी एन केरकाचकन रोहतासगढ़। रोहतासगढ़ काला दरी नम्है कुँड़ुख़र ही मझी नू पद्दा पद्दा नू कुद्दकन। अच्छा, अच्छा। अज्जु ता अयंग बंग भी अकय दव दव डंडी पाड़ियर। तो आ डंडिन भी ईरकन, डंडी पहें नम्है ओन्टे रई, पहें पहटा ही आधार पर अबड़र ही पाड़ना ही जो थोड़ा सा लय रई। फरक, हाँ, मना काली। रागे गुट्ठी। रागे गुट्ठी। तो अकय दव नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू रोहतासगढ़ नू पद्दा पद्दा कुद्दना ही मझी नू नमा गे डंडी एरा खोजा गे ख़क्खरा, आ सब डंडी भी खोजकन। अदी ही अलावा नेपाल भी केरकन। नेपाल नू भी असन अयंग बंग ती कत्था गुट्ठी मंजा, अबड़र ही एड़पा पल्ली तरा कुद्दकम गुट्ठी, तो अज्जु भी अकय दव दव डंडी तिंगिया। अच्छा, अच्छा। तो अबड़ा डंडिन भी खोजना गही प्रयास नंजकन, खोजकन। नाम गा एरा लगदत सिर्फ झारखंड नू मला, पहें झारखंड ती भी बाहरे ईरकन रोहतासगढ़, नेपाल नू ईरकन, तो अज्जु ता जो डंडी रई, डंडी ओन्टम रई, पहें जो बअनर बा पहटा ही आधार पर अबड़र ही एन्दरा मना काली, डंडी ही रागे फरक मना काली। तो एन्ने ती एरा मनो कि टूड़ुर बचउर, केवल इस्ता केवल डंडी अख़ालियर, पहें अक्कु एन्दरा अख़ा गे पड़ारो कि रोहतासगढ़ नू भी नम्है ख़ोंड़हा ता रअनर कुँड़ुख़र, अबड़र ही मझी नू जो डंडी रई, अदिन एरा ख़क्खरो। रोहतासगढ़ ही अलावा नेपाल नू जो अयंग बंग ती जो डंडी खोजका रअदन, हाँ। आ डंडी ती अबड़र गे एरा मनो अवगत मनोर। कि अज्जु ता आलर एका बेसे डंडी रई अज्जु। लेकिन बाचके एका बेसे लग्गा ली कि अज्जु ता हूँ डंडी अन्ने रई, इजगु भी अन्ने रई, मुदा रागे तनिक फरक रई, हाँ। और जोक डंडी फरक मना ओंगी, नहीं मला। ताके दव कत्थन तिंकी होले दई। तो नीन, अच्छा, नेपाल एका केरकी रहचकी नीन होले? नेपाल 2024 नू। अच्छा, 2024 नू केरकी रहचकी नहीं? हाँ। के दव कत्था। तो असन करम परब दिम रहचा का एन्नेम उल्ला रहचकी गुट्ठी रहचा? करम परब दिम रहचकी। अच्छा, करम परब दिम रहचा नहीं? के दव कत्था होले। तो अस्ता हूँ डंडी ही पत्त नू अख़ा गे मौका ख़क्खरा। अच्छा, अक्कुन एन्ने अख़ा बेद्दन दई, जैसे नीन पद्दा खेप्पा ती पढ़ना ओरे नंजकी, टूड़ना बचना ओरे नंजकी, फिर जे पीएचडी गुट्ठी बरचकी। तो टूड़ना बचना नू एड़पा ता अयंग बंग बगर ही एवंदा सहारा मनी, चाहे निंगा गे एवंदा दिक दिक मंजा, इदिन तनिक तेंगके होले, अख़आ बेद्दम अगर नीन तेंगके होले। अच्छा, ठीक रई। एंग्है टूड़ना बचना नू जितना भी सहड़ा मंजा अयंग बंग नंजर। मैट्रिक गूटी अयंग बंग नंजर। पहें अदी ती भी मुन्धारे नना गे चिहुट रहचका चर ननोर हलन। पहें एन सुधो खोजकन कि मला, 2 रुपया अपना भी कमाना चाहिए। तो फिर एन्दरा नंजकन स्पोर्ट में बेचलकन बाचकन कि वॉलीबॉल बेचलकन। हाँ, वॉलीबॉल, हाँ। अस्ते कि एंगा गे 5000 ढिबा ख़क्खरा लिया। अच्छा। 5000 ढिबा ख़क्खरा लिया। महीना नू? महीना नू 5000 ढिबा। अदिन भी आ ढिबा तरु दूधी ओनोर फल फूल मोख़ोर बाद में। तो आ ढिबा ती एन कंप्यूटर क्लास नना। अच्छा, अच्छा, अच्छा। काहे कि एंग्है जिया नू घोख रहचकी चा। बरना उल्ला नू टेक्निकल ही जमाना बरो। बरो, हाँ। तो अन्ने फिर उसके बाद फिर एकासे मैट्रिक लिखचकन। अदी ख़ोख़ा बाबस चिआलियस पैसा। तो बाबस एन्ने मना नंजकन, बाबा एंगा अक्कुमा थोड़ा सा ज्ञान चल बरचकी रई, सो एन कोचिंग गुट्ठी पढ़तादन अइय्या ती ढिबा। हाँ, चल बरई, कमादन कादन। अच्छा, नीन ट्यूशन भी पढ़ता लगी? हाँ, एन ट्यूशन कम से कम 6 साल पढ़ताचकन। अच्छा, अच्छा। मैट्रिक ती बीए गूटी पढ़ता लक्कन। आ बेरा एन इंटर नना लक्कन। इदिन भी तेंगदन कि एन इंटर नना लक्कन। हाँ, हाँ। पहें बीए गूटी पढ़ता लक्कन। अच्छा, हाँ, आ बेड़ा इंटर नना लगी, लेकिन मैट्रिक ती बीए गूटी तक बीए गूटी बचता लक्कन। अच्छा। कद्दो कत्था कि नम्है आलर इबड़ा चीज नू तनिक चिहुट नन्ना के चाड़ रई कि हुरमी ओर्मा आलर दिम बअनर मला का एंगा गे अयंग बंग ढिबा मल चिआ लगनर एन एकासे टूड़ोन बचोन। औंगे टूड़ना बचना नाम बअनर चिनर, मुदा इबड़ा कत्था ती अख़ना चाही। औंगे एन्ने लेखा तेंगतारई, अख़तारई का कि तेंगनर होले इय्या तो ओन्टा मोटिवेट ख़क्खरई कि एकासे टूड़ना बचना चाही नम्है आलर गे। काहे कि दिक दिक तो होरमर गे मनी, और नम्है ख़ोंड़हा नू एन्ने रई का बग्गे ती बग्गे, मतलब ओन्ना मोख़ना नू इकला हूँ मल घटरई, इकला हूँ जुक्की मल मनी। मुदा टूड़ा बचआ गे ढिबा ही चाड़ मनी, औंगे ढिबा ही जुक्की मनी। तो नम्है ख़ोंड़हा ता आलर गे टूड़र बचअर इवंदा दव नन्ना चाहिए, अपने आप तंगन इवंदा मजबूत नन्ना चाहिए, इवंदा पोख्ता कमना चाहिए। मेद्दो ती टूड़ना बचना ती का एकसानुम रअर की टूड़ा बचआ हूँ और टूड़ता बचता हूँ ख़द्दर नत्रु तंगआ खर्चा भुरखो कालो और लूर बुद्धि हूँ बढ़रओ। बअनर मला जेतना टूड़तोर बचतोर जे एवंदा नन्ना आलर तेंगनर अदिन ती बग्गे तंगआ हेद्दे मेद्दो बढ़रनुम काली तिंकर। तो एन्ने लेखा तेंगल या अक्कुन जैसे बाचा दईद का एन इंटर नू रहचकन मुदा मैट्रिक ती बीए गूटी तरिन बचता लक्कन ती अकय दव कत्था बाचा कि इंटर नू रहचा मुदा बीए गूटी ता टूड़ू बचउरिन बचता लिया। तो अकय दव कत्था तिंकी दई कि नीन तंगआ ती भी नन्ना गे चिहुट नंजकी। और एन निंग्है तुन मेना बेद्दोन कि नम्है टूड़ू बचऊ अक्कु जे रअनर कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता, अबड़न नीन एन्देर कत्था बआ बेद्दे होले। एन बआ बेद्दन कि बहुत आलर एन्देर मनी कि ढिबा कोड़ी मा चिनर आयो बाबा। बआ दरी एन्देर ननर कि पढ़ाई लिखाई अम्बनर चिनर। और फिर दोष चिओर आयो बाबा रे। आयो बाबा यानी जब तक सहारा चिनर। सहारा होआ, भगवान अकय दव ख़ेड्ड ख़ेक्खा हुरमी चीज चिच्चकी। हाँ, हाँ। जो कि नेका गे भितरे ती जुनून रओ बचना टूड़ना गे, तो अबड़ा एसगान मिंदरी नलख नना दरी नना सकनर। जैसे एन नंजकन। एंगा गे गा ख़क्खरा मुन्द नू। पहें और भी चिआ बेद्दलियर। पाँच के मला और ख़द्दरिन एरा। पहें एन अगला जो अक्कु नीम बचताचकर, अइय्या ती एंगा कुछ ऐसा थोड़ा सा हुनर मंजकन जो कि दो पैसा एन कमारआ सकदन। बाद रे एन अपना नलख कोचिंग बचतादन रे नना हेलरकन। अच्छा। तो एन तेंगा बेद्दन कि इसन आयो बाबा ने दोष मल चिअना चाहिए। इय्या निमा गे एन्दरा चीज रई कि एरा लगदर कि एन एका जो इन्द्रिम नलख ननोन कि एंग्है जो टूड़ना बचना रई, आद मल अम्बरओ और पढ़ाई जो रई, आद मनते मन्नुम रओ। मन्नुम रओ। अच्छा। अच्छा, अकय दव कत्था तिंकी दे, तनिक नू इसन अख़आ बेद्दन, तनिक ओरे नू मेन्ना चल, मुंजा नू मेन्ना दर मुदा इदिन, कि जैसे नीन बाचकी होले, का इंटर नू नीन वॉलीबॉल बेचा हूँ लक्की, तो निंगा जैसे नन्ना नन्ना राजी कालकी होले, एकासे टूड़ताना बचताना नू अइय्या बेड़ा चिआ लक्की होले तनिक। कि आ उल्ला नू छुट्टी गुट्ठी नना चिआ लगी, एन्ने मना लिया। ई जो वॉलीबॉल जो मैच रई, इदी सीजन रआ काली नवंबर ती। अच्छा। नवंबर ती लेकर वही मार्च गूटी रआ काली। अच्छा। तो आ मझी नू हुरमी उल्ला मा रआ लिया। इसन एन्देर मना लिया कि एकासे सिलेक्शन मनो। हाँ, हाँ। अदी ही गा राउंड चलरआ लिया। पहले प्रखंड लेवल मनो, उसके बाद डिस्ट्रिक्ट लेवल, उसके बाद नेशनल लेवल। नेशनल लेवल, हाँ। एन्ने तक। तो हुरमी ही सिलेक्शन, नेखे डिस्ट्रिक्ट लेवल पे सिलेक्शन मंजा, इसन मना लिया, राँची जो कैंपस रई मा, हाँ, हाँ। पंजाब नेशनल बैंक, राँची यूनिवर्सिटी वाला कैंपस असन मना लिया। अच्छा। तो इसन हुरमी जिला ती बरआ लिया, चौबीसों जिला ती। तो हुरमी चौबीसों जिला ती बरआ लिया। तो अबड़र ही हर एक जिला ती सिलेक्शन मना लिया। और नेखे नेखे सिलेक्शन मनो हलन, अबड़र चल काला लिया नेशनल बेचा गे। अच्छा। तो अइय्या पढ़ाई ही तो दिक दिक मना लिया, मझी मझी नू डिस्टर्ब मना लिया। पहें एन एन्देर नना लक्कन, जैसे 15 दिन एन बेचा गे चल केरकन, नन्ना राजी, एंग्है सिलेक्शन मंजा केरा 15 दिन चल केरकन, तो 15 दिन नू एंग्है सिलेबस नू एन्दरा एन्दरा एन पोलकन बचआ, एन्दरा एन्दरा बचताचर, आ चीजन एन संगियर ती मेना लक्कन। अच्छा। संगियर ती मेना लक्कन, तो अबड़ा तेंगा चालिया कि निंग्है 15 दिन नू एका एका सब्जेक्ट नू एन्दरा एन्दरा बचताचकन, एन्दरा अम्बरकी रई। तो अबड़ा ती नोट ले होआ लक्कन। अच्छा। और बल्ला भी लक्कन मा, तो एन एन्देर नना लक्कन कि संगियर जे थोड़ा सा नेआखनर, अबड़ा ती एन मेना लक्कन। अच्छा, अच्छा। होले फिर अबड़ा तेंगा लियर और फिर मास्टर ही बआ लक्कन कि सर एन गा ढेर उल्ला नगा नंजकिंचकन, एन बेचा केरकाचकन। तो अबड़र बआ लक्कन सिलेबस अन ओन्द्रआ, एन निंगन तेंगदम चिदम। हाँ। तो अबड़र तेंगा चालियर। तो एन्ने मंजा कि भले 15 दिन बाहरे रआलकन झारखंड ती बाहरे, पहें 15 वाला जो दिन वाला जो पढ़ाई मंजकी रई, अबड़ा हुरमिन कवर नना लक्कन। हाँ। अच्छा, निंग्हैन हूँ और जे बचआ बरआ लियर अबड़र गही होले अबड़र गही एकासे मना लिया अबड़र गही? ने बचआ बरआ लियर। हाँ, नीन बचता लक्की अबड़र? अबड़र। हाँ। अबड़र ही गा तो एन रहचकन और मास्टर रहचर। अच्छा, और भी रहचर। और भी रहचर। काहे कि ढेर बग्गे संख्या, 1000 नू संख्या नू रआ लियर, ख़द्दर बरआ लियर। तो और मास्टर रहचर। होरमर ही एन्देर एन्देर सब्जेक्ट बचताना ही, होरमर ही जुदा जुदा रहचर। हाँ। तो 15 दिन नू एंग्है जो रहचकी चा एका पेपर बचता लक्कन सब्जेक्ट, हाँ। आ सब्जेक्ट एन अबड़ा ही कवर नना चालकन। अच्छा, अच्छा। एका इया डबल तिबल मेहनत नना दरी, बेड़ा चिआ दरी। ताकि अबसे नंजका दान तो अबड़ा ही मैट्रिक लिखना रई। हाँ। तो एंग्है जो सब्जेक्ट पढ़ताना रई, तो अदिन एन कवर ननोन मा। हाँ। तो औंगे अबड़न एक्स्ट्रा बेड़ा चिआ दरी। अच्छा। एन अपना सिलेबस जो बचताना रआ लिया, अबड़न कवर नन्ता चालकन। अच्छा, मतलब ट्यूशन नू बचता लक्की असन हूँ टीचर रआ लियर, मतलब बचतूर रआ लियर। हाँ। तो अबड़र हूँ संगे चिआ लियर होले, है नहीं मला? हाँ। दव कत्था के, दव कत्थन तिंकी का एका बेसे निंग्है ई गेच्छा गूटी टूड़ना बचना मंजा अदिन तिंकी अके दव लगिया तो नम्है ख़ोंड़हा ता कुँड़ुख़र गे ई कत्था ती, ई कत्थन बुझुरना हेके चाड़ रई कि मतलब बहना भेसे वाला कत्था मल बरना चाही, टूड़ा बचआ गे। एन्देरगे का टूड़ना बचना तंगआ मइय्याँ जुनून मन्ना चाही। अदिन नेखा मइय्याँ गलती मल खत्ताना चाही, जैसे बअनर ओरेनुम बाचकन फिर हूँ बाचिया लगदन का अयंग बंग बगर ढिबा मल चिअनर बआ की मल टूड़नर बचनर। तो एन्ने भेसे अगर तंगआ नू जुनून रओ होले टूड़ोर बचओर और मुन्धारे बढ़रनुम कालोर। और उन्दुल तंगआ अड्डा नू अंड़सोर दिम कालोर। तो अकय दव दव कत्थन तिंकी ते इदिगे निंगन ढेर बग्गे धैन, जय धर्मे नन्दन होले। और नम्है ई चैनल ती जुड़ुरका नाम होरमा आलरिन तेंगा बेद्दोन कि ई वीडियोन, एन्ने लेखा वीडियो और हूँ रई, जैसे सरस गे भी इंटरव्यू ओतारकी रहचा, आ सरस हूँ, डॉक्टर बंदे खलखो सरस आस हूँ अकय दव कत्था तिंका रहचस, तो एन्ने लेखा वीडियो नखा खतरी गे एकासे नम्है कुँड़ुख़र मुन्धारे बढ़रआलनर अबड़र गे एन्देर दिक दिक ती बढ़रना मना लगी, अदिन अख़आ खतरी गे। और जोक जोक आलर एन्ने मनर ख़ोंड़हा ता आलर कि इतरू मोटिवेट मना ओंगनर। औंगे ई चैनल ता वीडियो जे एरा लगदर, इदिन नीम ख़ोंड़हा नू, अक्कुन तो किसिम किसिम गही ग्रुप कमआर की व्हाट्सएप गुट्ठी रई होले, तो अबड़ा नू तैना ही चिहुट नना, मना औंगे एका बारी एका आलर गे, एका लूरगरियर गे, एका टूड़ू बचऊ ख़द्दर गे, ई वीडियो दव मना ओंगी, अबड़र गही जिनगिन बदला ओंगी। तो एन्ने भेसे ई वीडियो ती जुड़रकर एन्ने लेखा और हूँ वीडियो ख़क्खरनुम रओ एरा गे फॉरवर्ड नना और ई वीडियोन सब्सक्राइब नना कुइया, चैनलन सब्सक्राइब नना कुइया, वीडियोन लाइक नना चिआ। निमन इदिन बअर की एन होरमारिन जय धर्मे। बओन।